ए, सुन तो। का? ते मोर बहिनी बनबे का? काबर? तोर कोई बहिनी नइ हे का? हावे। नइ, नइ हावे, मोर दू झन बहिनी हे। तोर दू झन बहिनी हे त मोला काबर बहिनी बनहूं किथस? काबर कि मैं नइ चाहंव कि कोई लड़की मोला लाइन मारे कहिके। का चिबित्र इंसान, मैं ला देख के काबर लाइन मारहूं? ए, सुन तो गा हीरो हीरालाल। सुन न हीरो हीरालाल, तोर में अइसे का खासियत हे, तेन में तोर टूरी मन देख के लाइन मारही? मोला कथस वो? हाँ। ओला मोर चेला बताही। हाँ चेला। बता दूं गुरु? अरे, बिंदास बता। मोर गुरु में ना वो एकदम अजब गजब खासियत हे। काय अजब गजब? अरे, मोर गुरु ल कथस, मोर गुरु में वो खासियत हे जो दूसरा इंसान में नहीं है। शाबाश, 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 शाबाश। ए लंगुरवा ला अइसने हवा भरे बर रखे हस का? मैं हवा नहीं भर रहा हूँ ना, एकर खासियत ला देखबे ना, तहूँ बकबका जाबे। अच्छा। ले ना तो बता ना तो। बता दूं गुरु? अरे, बता दे ना, एमे छुपाए के का बात हे जी? मोर गुरु में वो खासियत हे कि एकर में कोई खासियत ही नहीं है। मतलब? दूसरा शब्द में कहा जाए तो एकर में कोई खासियत नहीं है, यही एकर खासियत है। अरे वाह, का गजब की खासियत है। अब तो सचमुच भाई नहीं बना सकूं। लगथे गुरु, लाइन में आवत हे। अरे, हमर बाते अलग हे, चिपरा पोंछ के। त का बनाबे मोर गुरु ला? मोर डौका। चिपरा पोंछ के। अतना खुश झन हो, पहली पूरा बात ल सुन ले। अउ कुछ बोले के जरूरत नहीं है। हाँ, अब फुल स्टॉप लगा दे। अरे सुनो तो, मैं कहत रहेंव मोर डौका के सारा बनबे का? अबे ये डौका के सारा कोन ला बोलथे बे? अरे गूगल से पूछना पड़ेगा गुरु। तब मार ना बे सर्च। हेलो गूगल, डौका के सारा ला का कथे? अरे, पकड़ साले ला। का काका, ओ छिछोरा टूरा मन के संगत धरे हस। घर डाहन जा, ददा बुलावत हे। काकर ददा? तोर ददा हा। मोर ददा तो बम्बई गे हे, ते तो जानतेच हस ना। ले जात हंव भाई। रुक तो का। जात तो हंव, अउ का होगे? चिपरा पोंछ ले। अरे यार, मैं कका के आदत के कारण एकदम थरखा गे हंव। आँखी के चिपरा पोछावत नहीं हे अउ लड़की ल छेड़े बर छोड़त नहीं हे। बात तो सही हे यार, अइसने में कोई टूरी कंप्लेन कर दिही त तुम्हर परिवार के धज्जी उड़ जिही। नहीं टूरी, तोर बाल खुला खुला, मोला ते भरमाए रहे वो। कका, तोर फोन आथे। हेलो, कौन? मैं कोन हरंव ओला छोड़, तोला व्हाट्सएप में एक वीडियो भेजे हंव, ओला देख। चिपरा पोंछ के। हेलो, अरे भाई, ते कोन हरस? अउ ये वीडियो ला कब बनाए हस? अरे यार, ये वीडियो ला सब देखही मनखे मन, त मैं तबाह हो जाहूँ, बर्बाद हो जाहूँ। अगर तोला बर्बादी से बचना हे ना, त एकर कीमत चुकाए लगही। चिपरू कका। मैं ह सब कीमत दे बर तैयार हंव, पर ते ये वीडियो ला काकरो कर मत भेजबे मोर बाप। ठीक है, फिर 5 लाख तैयार रख। मोर मालिक, मोर कर तो अभी मात्र 85 रुपये भर हे। कांदा ल धर त। का होगे काका? ते कइसे एकदम पसीना पसीना होगे हस? मैं तो बर्बाद हो गेंव भतीजा। का होगे काका? ये सब का हरे काका? आपसे ये उम्मीद नइ रहिस काका। मैं ह अइसना नइ करे हंव दादा, ये काकरो साजिश हरे। कहाँ हस बे मोर चेला? कोठी म लुकाय हंव गुरु। अरे यार, ते कोठी म कहाँ खुसरे हस? अरे नरवा कोती आ ना यार, तोर बिना मजा नइ आत हे। अरे गुरु, तहूँ रिक्स मत ले। आज राखी के तिहार हे, नहीं टूरी मन तहूँ ला राखी बांध दिही। तहूँ जा कोठी म खुसर जा। अरे हव यार, तोर बात में पॉइंट हे। चिपरा पोंछ के। अरे का होगे वो? का होगे वो? बचाओ। अरे रुक तो। बचाओ। अरे रुक तो, रुक, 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 रुक। वो माईलोगन ह कहाँ गायब होगे? अब कोन ला देख के भागत रहिस हे? तेला तो कोनो नइ दिखत हे। देख कका, ते कुछ नइ करे हस तभो अतेक बड़े बात होगे। अउ कुछ करतेस त? मैं तोला हमेशा से चेतात आत हूँ कि टूरी छेड़ना बंद कर दे, लेकिन ते बात ला समझबे त? ते पेराबे पेराबे तोर चक्कर में हमू मन पेरा जाबो। अब मैं समझ गेंव भतीजा, लड़की छेड़े बहुत दूर के बात हे, अब मैं देखबे नइ करंव। चल ठीक हे कका, अकल ठिकाना तो आइस। अब मैं 5 लाख कहाँ लाहूँ भतीजा? का के 5 लाख कका? ये वीडियो के कीमत मांगत हे साले मन ह। इज्जत के सामने पैसा के का मोल हे कका? अगर इज्जत बचाना हे ना, त 5 का 10 लाख फेंके लगही। वाह, मोर कर तो अभी 85 रुपया भर हे, 50 रुपया ले 1 रुपया ऊपर नइ हे। चिंता झन कर कका, एकाध खेत ला बेच के ना पैसा के बंदोबस्त करबो। मैं खेत वेत नइ बेचंव जी, मैं कुछू करेच नइ हंव, त वो चुतिया नंदन साले मन ला मैं का पैसा दूं? कका, अभी ओकर पंजा ना तोर गला म अटके हे, अगर तोला इज्जत बचाना हे ना त तोला पैसा दे लगही। अरे यार भतीजा, ते बहुत दिमाग वाले हस, कुछ अइसे उपाय कर जेन मा वीडियो ल भी डिलीट कर दे अउ पैसा भी दे ल मत लगे। हाँ कुंदन, हमर समिति में कतना पैसा हे? 8-10 लाख होही। सुन ना, 5 लाख निकाल के रख, मैं आत हूँ। जी सर। चाचा, फोन ला दिखा। हेलो, हाँ गुंडा भाई, रोकड़ा के इंतजाम हो गे हे, वीडियो ला काकरो कोती झन भेजबे। कोई नइ भेजंव ना बे, मोला पैसा से मतलब हे। रोकड़ा लेके कहाँ आना हे? मैं पता व्हाट्सएप करत हूँ। अगर ते कोई चालाकी करेस, तो एक क्लिक में वीडियो वायरल। समझा क्या? साले फंसा दिही का रे? ले ठीक हे, आत हूँ। ते चिंता झन कर कका, अभी तोर भतीजा जिंदा हे। मैं आत हूँ गुंडा तोला मुंडा करे बर। रोकड़ा मोर पास हे, वीडियो डिलीट कर। वीडियो डिलीट हो गे, ला बैग ला। अरे, ये तो मात्र चिप्स बस हरे यार। अउ अशोक, का सोचे बैठे हस यार? हमर यहाँ कका के अतलंग ह बहुत बाढ़ गे हे, का उपाय किया जाए, यही सोचत हूँ मैं ह। करना कुछ नहीं यार, इज्जत के वैल्यू का होथे, बस अतके समझा लगही कका ला। मतलब? समोसा कहाँ है? समोसा निकल ला, थोड़ा सा दम धर। ठीक है, फिर 5 लाख तैयार रख। आज के समोसा पार्टी कका के नाम। देख बे, मैं ओ दिन नइ रहेंव त ते बोचक के भाग गेस। लेकिन आज ते हमर बात नइ मानबे ना, तोला नंगत के छरबो साले। करना का हे? छक्का बनना हे बे। देख भाई, एक घाव छक्का बन गो, अब दोबारा नहीं बनूं। अरे गुरु, तहूँ रिक्स मत ले। आज राखी के तिहार हे, नहीं टूरी मन तहूँ ला राखी बांध दिही। तहूँ जा कोठी म खुसर जा। अरे का हो गे वो? हाय, मैं तो डर गई। हाय, धन तो मोर गुरु मोला देखिस नहीं हे, नहीं बांग हो जातिस। काका की जय हो। अइसने मिलत रहे खाए पिए बर। धन्यवाद भैया जी हेल्प के लिए। चिपरा पोंछ के। चिपरा पोंछ के रे, चिपरा पोंछ के।